सही बात है, लइका पिचका माई पिल्ला देखे बर आहू, जैसे हमन आए हन, त हाँ ना। त देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर सीजी नरेश के में ओकर लाइक करो, सब्सक्राइब करो और चैनल को जल्द से जल्द बढ़ाइए और शेयर भी कीजिए। और हम अभी अभी देखने आए थे गुइया पिक्चर, जो बहुत अच्छा लगा। मैं देख भी डाला, सुबह से आया था मैं। हाँ। सुबह 8 बजे से आके बैठा हूँ यहाँ पिक्चर देखने के लिए, देख लिया, बहुत अच्छा लगा मेरे को। Thank you भैया। जी, का बोलू? सर, सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम भोलाल खुटे हरे और मैं बिरगांव से हरौं। सर, मैं अमलेश नागेश के बहुत बड़े फैन हूँ। जैसे कि हमला ओकर से सीख मिले, छोटे यूट्यूबर रहिस हे, धीरे धीरे वो कदम बढ़ाइस हे, ओकर से हमला मोटिवेशन वीडियो मिलथे, हम भी उसने कदम बढ़ात हन धीरे धीरे। आप मन मोला देख सकत हो, गेटअप देख सकत हो, बैग, आज मोर शूटिंग हवय। हाँ। सेजबहार में। हाँ। बाबा जी के ऊपर शूटिंग हवय, एल्बम सॉन्ग में लीड रोल करत हूँ मैं, चार पांच एल्बम कर चुके हवय। तो मैं गेटअप बैग में रखे हूँ, लेकिन मैं सोचे हूँ कि पहली मैं सर के मूवी ला देखूँ, अमलेश सर जी के ला, ओकर बाद ही मैं जाहूँ करके पोस्टपोन करे हूँ अपन डेट ला। मैं बोले हूँ डायरेक्टर प्रोड्यूसर ला कि सर, मैं थोड़ा आज 2 घंटा लेट में आहूँ, तब मैं अपन एल्बम सॉन्ग ला कर लाहूँ। तब देख सकत हो संगवारी हो, और एमा अच्छा है, गाना मोला बहुत अच्छा लगिस हे। सबसे बेस्ट, अब मैं मीटअप में भी गए रहे हूँ, नरेश सर से भी मिले रहे हूँ मीटअप में, और नरेश सर के एंकरिंग भी मोला बहुत अच्छा लगिस हे। जी, धन्यवाद। और एकर सर के चैनल ला हम, जैसे कि मैं मोबाइल में देखत हूँ तो लगत इस मैं नरेश सर से कब मिला हूँ, लेकिन फर्स्ट बार मैं नरेश सर से मिले हूँ मीटअप में गुइया फिल्म के, तब बहुत अच्छा लगिस हे। और सर के चैनल ला मैं चाहत हूँ जितना ज्यादा हो सके शेयर करो, सब्सक्राइब करो। मैं तो अपन पूरा ग्रुप में डाल देता हूँ वैसे भी। और मैं एक चीज और बोलना चाहता हूँ कि मैं जो गाना अच्छा लगिस मोला, काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना, हाय रे हाय रे मोर बैरी तोर बर नैना ले लड़ गे ना, ये वाला। क्या बात, क्या बात है। मतलब गणेश, गुइया के सुरूर पूरा चढ़त हे और नशा पूरा चढ़ गे गुइया के। हमर संग में महावीर भैया हवय। जी भैया, कैसे लगिस आप ला फिल्म में, का कहना चाहो फिल्म के बारे में? जय जोहार संगवारी हो। फिल्म तो बहुत अच्छा है। हाँ। अभी तक मैं ह कम से कम कोरोना के बाद पहली फिल्म अभी देखे हूँ गुइया। जी। बहुत ही अच्छा फिल्म है। जी। और एमा हेमा शुक्ला के जो डबल कैरेक्टर है, हाँ, वो मोला बहुत पसंद है। इसलिए मतलब जो बॉलीवुड में हमन करथन, हाँ, वो अब अपन छत्तीसगढ़ में भी आके शुरू हो गए है, प्रयास करत हन। प्रयास करत हन और बहुत अच्छा है। हाँ। और बाकी सभी कलाकार मन के भी अच्छा काम है। जी। और अभी जनवरी से अपन एक फिल्म के मुहूर्त करत हूँ और स्टार्ट करत हूँ। आप मन जैसे आशीर्वाद गुइया ला देत हा, वैसने आशीर्वाद मोर आने वाला फिल्म ला दूँ। जी, जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या बात है जी, का कुछ कहे, फिल्म कैसे लगा? जी, जी, बढ़िया है पिक्चर। हाँ। पहली नमस्कार, जय जोहार। हाँ। सब लोग आओ, मस्त देखो, देखो, मस्त भीड़। और एंजॉय करो। एंजॉय करो, बढ़िया भीड़ लगा है, गाना वाना भी सब अच्छा है। तगड़ा है, बवाल है। तगड़ा है, है ना, सब का कहू गुइया बर दो शब्द? अरे 5 रुपए का सवाल है भैया जी, का कहू? मूछा में बड़ा ताव देत हो। अब एती बर अमलेश नागेश खड़े हे, 30 फीट के अमलेश नागेश खड़े, का कहू? हाँ। तो अमलेश सर तो यूट्यूबर है, ओकर कहे के मतलब शब्द नहीं, लेकिन पिक्चर जबरदस्त है, शॉर्ट पैटर्न में बने हैं। फोकस करे। हाँ। और म्यूजिक भी जबरदस्त है, बीजीएम भी, डीओपी, कलर ग्रेडिंग भी जबरदस्त है, हाँ। एडिटिंग के काम भी जबरदस्त है। हाँ। और अपन मनीष माहिलपुर डायरेक्टर तो ताबड़तोड़ है ही, हाँ। प्रोड्यूसर में भी मोहित शर्मा एकदम सॉलिड है। मोहित साहू। तो हाँ, मोहित साहू। हाँ। तो पिक्चर एकदम दमदार। हाँ। बिल्कुल, और एंटरटेनमेंट सस्पेंस मूवी है, पिक्चर एक बार आके देखो और खूब एंजॉय करो। गाना भी जबरदस्त है, संगीतमय पिक्चर है। ठीक है, जय जय। संगवारी हो, हमर साथ में है, इंस्टाग्राम में बहुत सुग्घर वीडियो बनाथे, बहुत सारा मनोरंजन की वीडियो बनाथे। मैं बात करत हूँ राज और सोना के जोड़ी। हमर साथ में प्रतिभा मैम घलो हवय, एमन फिल्म देख चुके हैं, एकर मन के का कहना है कि एक एक करके हमन जानत हन जी। का कहना मूवी बहुत अच्छा है। अमलेश भैया से जो उम्मीद रहिस ओकर से चार गुना ज्यादा अच्छा है और सब्बे गाना बहुत जबरदस्त हिट हरे और फैमिली मूवी हरे, ये जबरदस्त है। आजकल की मूवी ला लइका मन ला देखाए लायक नो है, लेकिन एला हमन जरूर देखाबो। अब गुइया 2 के इंतजार है मोला, थोड़ा जल्दी करू। का चीज है, खास बात है जेकर से आप ये फिल्म ला दिखाहू? ये जो नशा मुक्ति वाला जो दिखाइस ना, वो ज्यादा बेस्ट रहिस हे और वो चलना भी चाहिए। अनुज सर से मोला उम्मीद है ये सब ला जो करा भैया जो दिखाइस हे तेला अनुज सर ह करके दिखाही, है ना? तो मैं यही चाहता हूँ कि नशा मुक्ति वाला मैटर खत्म होना चाहिए, जी, है ना? जी भाभी, का कहू, कैसे लगिस फिल्म आप? बहुत अच्छा लगिस हे, बहुत बढ़िया पिक्चर है संगवारी, तो आप मन भी देखे बर आहू। और दीदी अभी बताइस हे वैसे हमन ला जितना उम्मीद रहिस ओकर से भी बहुत ज्यादा, मतलब यहाँ पे अच्छा से काम करे भैया, तो बहुत अच्छा लगिस हे। और सही बात है, लइका पिचका माई पिल्ला देखे बर आहू, जैसे हमन आए हन, त हाँ ना। त देखो, भाभी ये यहू जगह लड़ डरे है कि पिक्चर देखे बर आना है, लइका पिचका सबो झन करके। हाँ, त तैं का कहिबे हीरो? नहीं कहा, ये नहीं कहा, कहते भैरा काका ला देख के शर्मा गए। जी भैया, का कहू? अब पिक्चर तो आप सब झन ला पूरा झारा झारा नेवता है, आप मन देखू तभे जानहू। अब ऐसे मैं बताऊं तो तारीफ के कोई वो नहीं है, शब्द नहीं है, शब्द नहीं। इतना अच्छा बेहतरीन कमाल के बन गए। हाँ, कमाल के बन गए। तो आप मन सब आओ, सब परिवार आओ, डोकरी डोकरा, लइका पिचका सब ला धर के आओ। बिल्कुल संगवारी हो, सबो झन के कहना एक ही चीज है कि आप ला फिल्म ला देखना है और इतना कमाल धमाल बन चुके हैं कि आप ला समय नहीं मिला कि आप सोच पाओ कि फिल्म कैसे बने करके। तो हमारे साथ में पुष्पेंद्र दादा हवय, फिल्म देख के बाद जात है, दू शब्द जरूर कही। आज फिल्म हमार फिल्म गुइयां एकदम मजेदार है, सस्पेंस है, रोमांस है, रोमांच है और संगे संग मया प्यार भी है। आप मन जरूर देखो और हमार भाई के चैनल ला एकदम सब्सक्राइब करो, कोचक दो। जय। जी सर, बहुत बहुत धन्यवाद। देख सकत हो पुष्पेंद्र दादा चल दे है और अमलेश नागेश के जो पिताजी के कैरेक्टर पुष्पेंद्र दादा करत हवय। और ये नोनी मन घलो फिल्म देखे बर आए। देख डरे का फिल्म आप मन? नहीं देखे हन, कहाथे भाई के घर से नहीं गोठियान यार, छोड़ दे। संगवारी हो, फिल्म लग के अब एक जो बोलथे कि छॉलीवुड परिवार देख चुके हैं और जनता मन के बारी है, जनता मन घलो देखत है। जनता मन के लिए का कहना चाहो? फिल्म आप भी देखे हो, आप इस सीन में भी हो और जबरदस्त कैरेक्टर है। जी, सबसे पहली तो मतलब एन माही प्रोडक्शन के धन्यवाद देना चाहूँ, मनीष मानिकपुरी जी के धन्यवाद देना चाहूँ, जेन ये मौका दिस मोला। अउ किस्मत से मोला फिल्म में वो डायलॉग मिलिस, जेन रिलीज होए के बाद, ट्रेलर ही रिलीज होए के बाद पब्लिक ला काफ़ी पसंद आवत हे। जी, जी। कि गोही त रुद्रा तो बस गोही ला चुचरत हे, आमा तो अमलेश खात हे। अमलेश खावत हे। पब्लिक ला बहुत पसंद आवत हे ये डायलॉग। जी। पिक्चर बहुत बढ़िया बने हे, मतलब पूरा टीम ह बहुत मेहनत करे हे और मैं ये कहना चाहूँ कि दर्शक मन ला पहली घाव, पहली मर्तबा छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत अलग कॉन्सेप्ट और बहुत अलग कहानी पे आधारित एक फिल्म छत्तीसगढ़ के पूरा दर्शक मन ला देखे बर मिलही। जी, जी। देख सकत हो, बहुत कुछ बात छोटे से कम शब्द में सर हम समझा दे। आप मन के भी जिम्मेदारी बनथे कि आप मन आओ सिनेमा हॉल में, आओ, आके देखो। सर, आप फिल्म देखे हो, एक का बोलथे, दर्शक के नजरिए से फिल्म ह कतका भाने वाला दर्शक ला? दर्शक को बहुत पसंद आएगी पिक्चर। जी। मैं भी पूरी पिक्चर देखा हूँ स्टार्ट से और मुझे बहुत अच्छी लगी है। जी। इसमें एक्टर जितने कलाकार हैं अपने, अमलेश है, चाहे हिमा शुक्ला है, चाहे कांति दीक्षित है, और भी बहुत सारे कलाकार हैं इसमें, सब लोगों ने अपने काम को बहुत अच्छे तरीके से निभाया है। जी। और इस पिक्चर का जो क्लाइमेक्स है, उसका मुझे इंतज़ार है। जी। और मैं दर्शकों से चाहता हूँ, छत्तीसगढ़ी लोगों से कि आप लोग आइए, इस पिक्चर को देखिए और सरप्राइज एलिमेंट जो है एंड में, जी। वो कमाल का है पिक्चर में। जी। तो देखिए, जी, जी। जरूर देखिए पिक्चर गुइयां। जी। तो देख सकत हो, सरप्राइज है, साथ ही साथ सस्पेंस है, पूरा भरपूर है फिल्म। बिट्टू भाई है, आदित्य है और विजय भाई है, का कहना है? कैसे लगिस फिल्म आप मन ला? फिल्म तो बहुत बढ़िया है। हाँ। बढ़िया नया कॉन्सेप्ट में है, आप मन देखे बर। पक्का ना, नया है ना? हाँ, नया है। हर बार बोलथे दर्शक मन, फिर नया हर बार बोलथे लव स्टोरी है, थोड़ा हटके है, सस्पेंस है। बिट्टू भाई, का कहिबो? बहुत ताबड़तोड़ है भाई, क्लाइमेक्स तो मजा आ गया। हाँ। दिलेश भाई जो एंट्री मारे है ना, हाँ। खतरनाक। ओ, दिलेश एक्शन स्टार घलो है। हाँ। एकदम खतरनाक के, मतलब क्लाइमेक्स यार जबरदस्त लगिस यार। बाकी फिल्म बहुत अच्छा है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ऊपर उठत है। हाँ। अब आगे भी उठही और थोड़ा सा अच्छा प्रचार कर दे कि महूँ आ जाऊँ दूसरा पार्ट में। तो हाथ दे, अपन बिट्टू भाई के कहना है कि पार्ट 2 में हमन भी नजर आ सकत हन। बिल्कुल, आपके मेहनत अगर रही तो बिल्कुल वो एंट्री मार सकत हो। का कहना है विजय भाई? अरे बिल्कुल, कुछ नया लेके आए हैं और का बोलना चाहिए, बहुत जबरदस्त। मोला तो सबसे ज्यादा तो विलन के रोल बहुत तगड़ा लगिस हे। और जो डबल रोल वाला जो प्रेजेंट है, कुछ नया एक्सपेरिमेंट करे छत्तीसगढ़ी फिल्म में, त एकदम दिल खोल के फिल्म देखना चाहिए भाई, छत्तीसगढ़ी हमारी फिल्म। क्या बात, क्या बात! दिल खोल के देखो और भर भर के देखो, सिर्फ और सिर्फ गुइयां। और आप मन बर अतेक 30 फीट के यहाँ पे लगा दे हे, एखर का बोलथे एला, का बोलथे? हैं? कटआउट, कटआउट लगा दे हे, जो कि साउथ में आप मन देखत हो कि अपन सुपरस्टार के जो है कटआउट लगाए जाथे वहाँ पे चाहने वाला मन बर। संगवारी हो, गुइयां फिल्म देख के निकल चुके हैं, हमारे साथ में जीत सर हवय और कौशल भैया है, और ये फिल्म ला देख के मतलब कैसे लगत हे, वो बोलथे ना फूलमती, फूलमती तोला कैसे लगत हे करके, तो हमन हा अलग अंदाज में पूछबो, आप मन ला फिल्म कैसे लगत हे? पहले तो सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं ये बोलना चाहता हूँ कि बहुत शानदार फिल्म बने है। अमलेश के, हेमा शुक्ला के, सबके जोरदार रोल है, बहुत पारिवारिक है और नया नया ट्विस्ट है एमा फिल्म में, बहुत शानदार लगी। और एक एमा सरप्राइज एलिमेंट है, वो अब मैं नहीं बताऊँ आप मन ला, अब आके देखबो तब मजा आही कि का है का नहीं है। अब पहले बता दूँ तो का मजा आही, है कि नहीं? जी सर। बिल्कुल, मैं भाई के बात से सहमत हूँ। सहमत नहीं है, बताए लगही आप ला। बता तो ना, बता तो, बता तो। बिल्कुल सहमत भी हूँ। अब काबर कि देख, अपन तरीके से जैसे हमारी इंडस्ट्री में अब तक की जैसे फिल्म बने, ओकर हिसाब से बिल्कुल नया कॉन्सेप्ट के है। जी। डिफरेंट कॉन्सेप्ट की फिल्म है यार। जी। और जनता ला पसंद आही। अमलेश के ऊपर किरदार बहुत फबे, बहुत अच्छा काम करे है। हमर क्रांति दीक्षित भाई बहुत अच्छा काम करे हे, हेमा शुक्ला जी बहुत अच्छा काम करे हे, और ओवरऑल सारे कलाकार मन बहुत अच्छा काम करे हे। अच्छा कहानी है, गाना बहुत कर्णप्रिय है। तो मैं अपन छत्तीसगढ़ की जनता से यही बोलना चाहता हूँ कि जितना ज़्यादा हो सके अधिक से अधिक आए और अपन प्यार और आशीर्वाद ये पिक्चर जरूर दें। बवाल मचाए और पर्दा फाड़े। बिल्कुल, बिल्कुल, मैं यही चाहता हूँ कि फिल्म ला ब्लॉकबस्टर हिट करे और अइसने हम सबो झन के जो मेहनत है, अतका कलाकार, इतना बढ़िया फिल्म बने है, टेक्निकली बहुत स्ट्रांग है, हर चीज़ बहुत अच्छा है और आप मन के सपोर्ट है, तो मैं यही चाहता हूँ कि फिल्म ज़्यादा से ज़्यादा और पब्लिक आए, मतलब फिल्म चलना चाहिए। जी। हमर छत्तीसगढ़ के फिल्म चलही तो ज़्यादा अच्छा लगही। जी। तो देख सकत हो संगवारी हो, का कहना है सर मन के। चलो, अउ जाथन, अउ कोनो कलाकार से गोठ बात करथन अउ जानथन फिल्म कैसे लगे। हाँ, हाँ, कट कर ले। संगवारी हो, ये बीच में देख सकत हो आप मन ह, सतीश सर फिल्म देखे बर आए हे और प्रभात टाकीज में पहुंच गए हे। जय जोहार सर। भीड़ देख के तो, अभी देख पिक्चर देखे नहीं, अभी पिक्चर देखे जात हूँ मैं, मोला झन रोको, पिक्चर शुरू हो गए। जी। है ना? अभी तक के गाना आए सर, गाना भी देखे हो, ट्रेलर भी देखे हो, कैसे लगी? बहुत जोरदार, बहुत जोरदार है, बहुत ज्यादा भीड़ भाड़ देख के तो एकदम उत्साह, एकदम जोश भर गए पूरा टीम के मन। दिल गदगदा गए। बिल्कुल गदगदा गए। एक बात और सर, ऐसे बड़े कटआउट पहली बार देखे मिला, तो ओकर बारे में का बोलू? अरे, ये अभी देखे 30 फीट के। मैं एकदम देख के एकदम बका गया हूँ भाई। ओहो। आग लगा दी। जी सर, ठीक है सर, धन्यवाद। सतीश सर अब फिल्म देख ली, तेखर बाद हमन एकर राय जानबो कि फिल्म कैसे लगिस। मिलथन ब्रेक के बाद। कहाँ गया? चलो, जय भगवान।